खाबो कि नहीं खा? खाबो। जय जोहार, जय सतनाम, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आगे मोर नवा ब्लॉग वीडियो के साथ। संगवारी हो, देख सकत हो, मैं अभी प्याज काटत हूँ और अभी मैं बनात हूँ गुपचुप। संगवारी हो, एदे अभी पानी बना रहे हो, एदे देखत हो। और एमा अभी और कुछ, बहुत कुछ डालना है संगवारी हो, अभी बचे है। अभी मैं प्याज एदे काटे हूँ और ओती अभी गुपचुप ह तलात है। तो चला आप मन बने रहिहो, मैं दिखात हूँ। संगवारी हो, ये देख सकत हो, मैं प्याज ला काट रहे। अब चला मैं आप मन ला तलत है तेला मैं दिखात हूँ पूरा। तो चला संगवारी हो, मैं रख देथन, फिर ओखर बाद आगे बढ़थन वीडियो में। संगवारी हो, ये देख सकत हो, मस्त फूलत हे। ए फूल ली संगवारी हो, ओखर बाद आलू ला मैं ह अभी छीलत हूँ। और ये अभी तलात हे, थोड़ा जल्दी जल्दी निकाल ले, जर जाथे। संगवारी हो, ये जल्दी जर जाथे, तो थोड़ा ध्यान से फोड़े ला पड़थे एला, तले ला मतलब। अउ चला, ये अभी तलात हे, ओखर से पहिली हमन ला आलू ला छील लेना हे अउ ओखर मसाला तैयार कर लेना हे। पानी तो तैयार हो गए हे, कम कर ले। चला त संगवारी हो, अब आलू ला छीलथन। संगवारी हो, आलू ला इही मुसने हन कुकर में, ये देख सकत हव। अब निकालथन संगवारी हो, ये दे। एक ठो ओला दे ना, दोला कुछ में। मस्त उसना गे संगवारी हो। अरे ओला नहीं, एक काम कर, एला रख दे, ये वाला कलछुल। संगवारी हो, छत्तीसगढ़ी में कलछुल बोले जाथे संगवारी हो। ये दे, चला, एमा डाल देथन, ताकि जल्दी ठंडा होही। और मस्त उसना गे संगवारी हो, देख सकत हो ये दे। इधर आलू ला छील के तैयार हो गए। और ये देख सकत ह, और ये दे पानी भी बन गए हे। एमा मसाला उसाला थोड़ा से ऐड कर देबो, डाल देबो मतलब, फिर ये भी कंप्लीट हो जाही। और चलो एला मैं हाथ से नहीं करव संगवारी हो, मैं ह एला एखर से करव, एखर से, मतलब ऐसे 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 एखर से करव, हाथ ला यूज नहीं करव, मोला खुद बेकार लगथे हाथ से करना। तो संगवारी हो, चला अभी एला एखर से मतलब पिचकोल देथन। देख सकत हव, एदे बन के तैयार हो गए आलू, अउ एती गुपचुप, पानी, मीठी चटनी, ये प्याज, अउ ये देख सकत हव, बचे हे गुपचुप। तो चला, अभी हमन खाबो। खाबो कि नहीं खा? खाबो। तो चला संगवारी हो, मैं आप मन ला खा के भी बताहा कैसे लगत हे। अउ मैं पहली भी बना चुके हूँ, तो मोला तो बेस्ट लगिस भाई, मार्केट से भी अच्छा लगिस हे। अउ अपन साफ साफ बना, वो बेस्ट रहिथे। तो चला संगवारी हो, खा के मैं बतात हूँ अउ आप मन ला दिखात हूँ। चला संगवारी हो, अभी हमन खाथन गुपचुप, कैसे लगत आप मन ला मैं बतात हूँ। चला संगवारी हो, मैं छोटे ये देख सकत हव, एखर लिए चम्मच है, हलात हव संगवारी। तो संगवारी हो, चम्मच आ गे। अब चला बना, एला खाथन बना के। ये दे, अभी मैं तोड़े रहेंव तेल। चला। देख सकत ह संगवारी हो, मस्त दिखत हे। अब पानी डालथन, कैसे लगत हे पानी के साथ। अभी प्याज डालथन संगवारी हो, घर के प्याज है ना। फिर ओकर बाद पानी डालथन। चला संगवारी हो, खाथन अब। ये दे देख सकत ह, ये दे खा के मैं जात हूँ आप मन ला। बहुत ही बढ़िया है संगवारी हो, आप मन ट्राई करहा बना के, बेस्ट बेस्ट, एक नंबर। चला मैं मीठी चटनी के साथ आप मन ला बना के दिखा। चला संगवारी हो, मैं मीठी चटनी के साथ मैं आप मन ला बतात हूँ कैसे लगत हे। ये हो गए। ये हो गए मसाला। एमा थोड़ा से प्याज ऐड करथन। ठीक है, ये पानी हटा के थोड़ा से, क्या मस्त लजीज बने हे संगवारी हो, देख सकत हो, ये मीठी चटनी। चलो खाथन, कैसे लगत तेला आप मन ला दिखाथन। तो देख सकत हो संगवारी हो, क्या ही मस्त नीचे गिरत हे, खाथन। बेस्ट संगवारी हो, मीठी चटनी के साथ तो बहुत बेहतरीन लगत हे। आपो मन बना के एक बार मीठी चटनी के साथ खा के देखा, बहुत ही बढ़िया। चला संगवारी हो, अब मिलथन नया ब्लॉग वीडियो के साथ। आज के लिए टाटा, बाय बाय।